Hello everyone, welcome to Bright Star English Academy. Today we will discuss about MCQs of George Orwell. आज मैं ਤੁਹਾਡੇ ਲਈ George Orwell ਦੇ most important MCQs ਲੈ ਕੇ ਆਈ ਹਾਂ. Let's start. In which state was Orwell born? George Orwell ਦਾ birth ਸੀ ਜੋ ਕਿਹੜੀ state ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸੀ? ਹਰਿਆਣਾ, ਮੁੰਬਈ, ਬਿਹਾਰ, ਦਿੱਲੀ. ਕਿੱਥੇ ਹੋਇਆ ਸੀਗਾ ਜॉर्ज ऑरवेल ਦਾ ਬਰਥ ਸੀ ਜੋ ਬਿਹਾਰ ਮੋਤੀਹਰੀ ਬਿਹਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਬਰਥ ਹੋਇਆ ਸੀ ਜॉर्ज ऑरवेल ਦਾ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ what is the real name of George Orwell George Orwell ਦਾ real name ਕੀ ਹੈ ਥੋਮਸ ਐਰਿਕ ਔਰਵੈਲ ਰਿਚਰਡ ਬਲੇਅਰ ਐਰਿਕ ਅਰਥਰ ਬਲੇਅਰ ਜॉर्ज ਅਰਥਰ ਵਿਲਸਨ जॉर्ज ऑरवेल ਦਾ real name ਕੀ ਹੈ ਕੀ ਸੀਗਾ ਜॉर्ज ऑरवेल ਦਾ ਰੀਅਲ ਨੇਮ ਐਰਿਕ ਅਰਥਰ ਬਲੇਅਰ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ which one is George Orwell's first novel George Orwell ਦਾ first novel ਕਿਹੜਾ ਹੈ A clergyman's daughter Coming up for air Verme's days Keep the SP Distra flying George Orwell ਦਾ first novel ਕਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ वर्मेस डेज कदों आया सीगा वर्मेस डेज 1934 ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ ਫਸਟ ਨੋਵਲ ਸੀਗਾ ਇਹ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ ਹੂ ਕਾਲਡ ਰੁਦਿਆਰਡ ਕਿਪਲਿੰਗ ਗੁੱਡ ਬੈਡ ਪੋਇਟ ਰੁਦਿਆਰਡ ਕਿਪਲਿੰਗ ਨੂੰ ਕਿਹਨੇ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਗੁੱਡ ਬੈਡ ਪੋਇਟ ਸਟੀਫਨ ਲੀਕੌਕ ਜਾਰਜ ਆਰਵੈਲ ਵਿਲੀਅਮ ਗੋਲਡਿੰਗ ਸਿਮਸ ਹੀਨੀ ਕਿਹਨੇ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਰੁਦਿਆਰਡ ਕਿਪਲਿੰਗ ਨੂੰ ਗੁੱਡ ਬੈਡ ਪੋਇਟ ਜਾਰਜ Orwell. Next is which is George Orwell's essay criticizing British imperialism? George Orwell ਦਾ ਕਿਹੜਾ essay ਹੈ ਜੋ criticize ਕਰਦਾ ਹੈ British imperialism ਨੂੰ? Politics and the English language, Why I Write, A Hanging, Shooting an Elephant. ਕਿਹੜਾ essay ਸੀ ਜੋ British imperialism ਨੂੰ criticize ਕਰਦਾ ਹੈ? ਕਿਹੜਾ ਸੀ Shooting an Elephant. Next is what phrase in 1984 describes government surveillance ਕਿਹੜਾ phrase ਹੈ ਜੋ ਜॉर्ज ऑरवेल ਦਾ ਨੋਵਲ 1984 ਦੇ ਵਿੱਚ ਡਿਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਦਾ ਹੈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਸਰਵੇਲੈਂਸ ਨੂੰ ਸਰਵੇਲੈਂਸ ਸੋਸਾਇਟੀ ਟੋਟਲਿਟੇਰੀਅਨ ਗੇਜ਼ ਬਿਗ ਬ੍ਰਦਰ ਇਜ਼ ਵਾਚਿੰਗ ਯੂ ਆਈਜ਼ ਆਫ ਦਾ ਸਟੇਟ ਕਿਹੜਾ ਫਰੇਜ਼ ਹੈ ਜੋ ਗਵਰਨਮੈਂਟ ਸਰਵੇਲੈਂਸ ਨੂੰ ਡਿਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਦਾ ਹੈ 1984 ਨੋਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਬਿਗ ਬ੍ਰਦਰ ਇਜ਼ ਵਾਚਿੰਗ ਯੂ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ ਇਨ ਵਿਚ ਵਾਰ ਡਿਡ ਜॉर्ज ऑरवेल फाइट कोल्ड वॉर वर्ल्ड वार 1 स्पैनिश सिविल वॉर वर्ल्ड वॉर सेकेंड ਕਿਹੜੇ ਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਫਾਈਟ ਕੀਤੀ ਸੀ ਜॉर्ज ऑरवेल ਨੇ स्पैनिश Civil War. Next is in which year George Orwell's novel Animal Farm published? जो George Orwell ਦਾ novel है Animal Farm ਕਿਹੜੇ year ਦੇ ਵਿੱਚ publish ਹੋਇਆ ਸੀ 1935 1942 1948 1945 ਕਿਹੜੇ year ਦੇ ਵਿੱਚ publish ਹੋਇਆ ਸੀ 1945 next is Who wrote the preface of Homage to Catalonia? Spelling mistake है Lonia. Who wrote the preface of Homage to Catalonia? ਕਿਹੜੇ year ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ Homage to Catalonia ਇਹ ਵੀ ਦੱਸਣਾ ਹੈ 1938 ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ ਐਂਡ ਇਹਦਾ preface ਕਿਸਨੇ ਲਿਖਿਆ ਸੀਗਾ ਜॉर्ज ऑरवेल ਵਿਲੀਅਮ ਗੋਲਡਿੰਗ ਲਾਇਨਲ ਟ੍ਰਿਲਿੰਗ ਜੋਸਫ ਸਟਾਲਿਨ ਕਿਹਨੇ ਲਿਖਿਆ ਸੀਗਾ ਹੋਮੇਜ ਟੂ ਕੈਟਾਲੋਨੀਆ ਦਾ ਪ੍ਰੀਫੇਸ ਲਾਇਨਲ ਟ੍ਰਿਲਿੰਗ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ ਇਹ ਕੁਐਸਚਨ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਲਈ ਧਿਆਨ ਚ ਰੱਖਣਾ ਹੈ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ what type of farm is depicted in Animal Farm Animal Farm ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹੜੇ ਫਾਰਮ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਸਟਾਲਿਨ ਫਾਰਮ ਸ਼ੀਪ ਫਾਰਮ ਨੈਪੋਲੀਅਨ ਫਾਰਮ ਮੈਨੂਰ ਫਾਰਮ ਕਿਹੜੇ ਫਾਰਮ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਨੂਰ ਫਾਰਮ
ਕਿਹੜੇ ईयर ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀ ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ 1945 ਦੇ ਵਿੱਚ। ਨੈਕਸਟ ਇਜ਼ in which year 1984 published 1984 ਨੋਵਲ ਸੀ ਜੋ ਜॉर्ज ऑरवेल ਦਾ ਕਿਹੜੇ ईयर ਦੇ ਵਿੱਚ ਪਬਲਿਸ਼ ਹੋਇਆ ਸੀਗਾ 1949 1945 1947 1948 ਕਿਹੜੇ ईयर ਦੇ ਵਿੱਚ ਪਬਲਿਸ਼ ਹੋਇਆ ਸੀ 1984 ਨੋਵਲ ਹੈ ਜੋ 1949। ਨੈਕਸਟ ਇਜ਼ which novel attacks टोटलिटेरियनिज्म ਕਿਹੜਾ ਨੋਵਲ ਅਟੈਕ ਕਰਦਾ ਹੈ ਟੋਟਲਿਟੇਰੀਅਨਿਜ਼ਮ ਨੂੰ A clergyman's daughter Animal Farm 1984 Keep the SP Distra Flying ਕਿਹੜਾ ਨੋਵਲ ਹੈ ਜੋ ਅਟੈਕ ਕਰਦਾ ਹੈ ਟੋਟਲਿਟੇਰੀਅਨਿਜ਼ਮ ਨੂੰ ਕਿਹੜਾ ਸੀਗਾ Animal Farm। Next is what is the main theme of Animal Farm? Animal Farm ਦੀ main theme ਕੀ ਹੈ corruption of power, colonialism, capitalism, communism। ਕੀ ਸੀਗੀ main theme Animal Farm ਦੀ corruption of power। Next is where did Orwell die? George Orwell ਸੀ ਜਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਡੈਥ ਕਿੱਥੇ ਹੋਈ ਸੀ ਬਿਹਾਰ, ਬਰਮਾ, ਹਰਟਫੋਰਡਸ਼ਾਇਰ, ਲੰਡਨ। ਕਿੱਥੇ ਹੋਈ ਸੀਗੀ ਜॉर्ज ऑरवेल ਦੀ ਡੈਥ ਲੰਡਨ ਦੇ ਵਿੱਚ। ਐਂਡ ਬਰਥ ਕਿੱਥੇ ਹੋਇਆ ਸੀਗਾ ਮੋਤੀਹਾਰੀ, ਬਿਹਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸੀ। ਨੈਕਸਟ ਇਜ਼ ਡੋਰੋਥੀ ਹੇਅਰ ਇਜ਼ ਅ ਕੈਰੈਕਟਰ ਇਨ ਵਿਚ ਜॉर्ज ऑरवेल्स नोवेल। जो डोरोथी हेयर है ਕਿਹੜੇ ਨੋਵਲ ਦੀ ਕਰੈਕਟਰ ਹੈ ਇਹ ਕਲਰਜੀਮੈਨਸ ਡਾਟਰ, ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ, ਵਰਮਿਸ ਡੇਜ਼, ਕੀਪ ਦ ਐਸਪੀ ਡਿਸਟਰਾ ਫਲਾਈਂਗ। ਕਿਹੜੇ ਨੋਵਲ ਦੀ ਕਰੈਕਟਰ ਹੈ ਇਹ ਕਲਰਜੀਮੈਨਸ ਡਾਟਰ। ਜੋ ਇਹ ਕਲਰਜੀਮੈਨਸ ਡਾਟਰ ਨੋਵਲ ਸੀਗਾ ਕਿਹੜੇ ਈਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਬਲਿਸ਼ ਹੋਇਆ ਸੀਗਾ 1935 ਦੇ ਵਿੱਚ। ਐਂਡ ਜੋ ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ ਸੀ ਇਹ ਕਿਹੜੇ ਈਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਬਲਿਸ਼ ਹੋਇਆ ਸੀ 1945 ਦੇ ਵਿੱਚ। ਵਰਮਿਸ ਡੇਜ਼ ਕਿਹੜੇ ਈਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਬਲਿਸ਼ ਹੋਇਆ ਸੀ 1934 ਦੇ ਵਿੱਚ। ਇਹਨਾਂ ਦੀ ਡੇਟਸ ਨੇ ਜੋ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਲਈ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ। ਨੈਕਸਟ ਇਜ਼ ਇਨ ਦਾ ਨੋਵਲ 1984 what is the name of the party's leader? ਪਾਰਟੀ ਦੇ ਲੀਡਰ ਦਾ ਕੀ ਨਾਮ ਸੀਗਾ ਜੋ ਜॉर्ज ऑरवेल ਦਾ ਨੋਵਲ ਹੈ 1984 ਉਹਦੇ ਵਿੱਚ। ਇਮੈਨੂਅਲ ਗੋਲਡਸਟੇਨ, ਵਿੰਸਟਨ ਸਮਿਥ, ਬਿਗ ਬ੍ਰਦਰ, ਓਬ੍ਰੇਨ। ਕੌਣ ਸੀਗਾ ਪਾਰਟੀ ਦਾ ਲੀਡਰ ਬਿਗ ਬ੍ਰਦਰ। ਜੋ ਵਿੰਸਟਨ ਸਮਿਥ ਹੈ ਇਹ ਪ੍ਰੋਟੈਗੋਨਿਸਟ ਹੈ ਨੋਵਲ ਦਾ, ਇਹ ਪ੍ਰੋਟੈਗੋਨਿਸਟ ਹੈ ਨੋਵਲ ਦਾ। ਜੋ ਓਬ੍ਰੇਨ ਸੀ ਇਹ ਟੌਰਚਰ ਕਰਦਾ ਸੀ ਵਿੰਸਟਨ ਸਮਿਥ ਨੂੰ। Next is which novel attacks Russian communism? ਕਿਹੜਾ ਨੋਵਲ ਹੈ ਜੋ ਰਸ਼ੀਅਨ ਕਮਿਊਨਿਜ਼ਮ ਨੂੰ ਅਟੈਕ ਕਰਦਾ ਹੈ ਇਹ ਕਲਰਜੀਮੈਨਸ ਡਾਟਰ, ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ, ਵਰਮਿਸ ਡੇਜ਼ 1984। ਕਿਹੜਾ ਨੋਵਲ ਹੈ ਜੋ ਰਸ਼ੀਅਨ ਕਮਿਊਨਿਜ਼ਮ ਨੂੰ ਅਟੈਕ ਕਰਦਾ ਹੈ ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ। ਕਿਹੜੀ ਈਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ 1945 ਚ। ਜੋ ਵਰਮਿਸ ਡੇਜ਼ ਸੀ ਇਹ ਕਦੋਂ ਆਇਆ ਸੀਗਾ 1934। 1984 ਨੋਵਲ ਕਦੋਂ ਆਇਆ ਸੀ 1949 ਦੇ ਵਿੱਚ। ਜੋ ਕਲਰਜੀਮੈਨਸ ਡਾਟਰ ਹੈ ਇਹ ਕਦੋਂ ਆਇਆ ਸੀ 1935 ਦੇ ਵਿੱਚ। ਇਹਦੀ ਮੇਨ ਕਰੈਕਟਰ ਕੌਣ ਸੀ ਕਲਰਜੀਮੈਨਸ ਡਾਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਡੋਰੋਥੀ ਹੇਅਰ। ਵਾਰ-ਵਾਰ ਰਿਪੀਟ ਕਰੋਗੇ ਨਾ ਮਾਈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਕਨਸੈਪਟ ਬੈਠ ਜਾਏਗਾ, ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਭੁੱਲੋਗੇ ਨਹੀਂ। ਡੇਟਸ ਨੇ ਜੋ ਬਾਰ-ਬਾਰ ਰਿਵਾਈਜ਼ ਕਰਨ ਨਾਲ ਲਰਨ ਹੋ ਜਾਣਗੀਆਂ। ਬਹੁਤ ਸਟੂਡੈਂਟਸ ਦੀ ਇਹੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਸਾਡੇ ਡੇਟਸ ਨਹੀਂ ਯਾਦ ਹੋ ਰਹੀਆਂ, ਬਟ ਜਦੋਂ ਬਾਰ-ਬਾਰ ਤੁਸੀਂ ਰਿਪੀਟ ਕਰੋਗੇ ਨਾ ਤੁਹਾਡੇ ਸਭ ਕੁਝ ਲਰਨ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਭੁੱਲੋਗੇ ਨਹੀਂ।
सिर्फ इंपॉर्टेंट वर्क्स ने जो उन्हों दी ही डेट्स लर्न करनिया ने, सारियां दी करन दी जरूरत नहीं है। नेक्स्ट इज विच ऑरवेल बुक इज बेस्ड ऑन हिज एक्सपीरियंसेस इन बर्मा? एनिमल फार्म, वर्मिस डेज, कीप द एसपी डिस्ट्रा फ्लाइंग, पॉलिटिक्स एंड द इंग्लिश लैंग्वेज। केड़ी बुक है जो ऑरवेल दी वर्मा दे एक्सपीरियंसेस ते बेस्ड है? केड़ी सीगी? वर्मिस डेज 1934 फर्स्ट नॉवल सीगा ये, फर्स्ट नॉवल सी जॉर्ज ऑरवेल दा। नेक्स्ट इज विच नॉवल हैज द सबटाइटल ए फेयरी स्टोरी? केड़े नॉवल दा सबटाइटल है ए फेयरी स्टोरी? एनिमल फार्म, वर्मिस डेज, 1984, ए क्लर्जी मैन्स डॉटर। केड़े नॉवल दा सबटाइटल है ए फेयरी स्टोरी? एनिमल फार्म। आई होप के सारे MCQs वधिया लग रहे होंगे। जल्दी जल्दी लाइक कर दो सारे इस वीडियो नू एंड अपने फ्रेंड्स नाल भी जरूर शेयर करो तां जो उन्होंने भी बेनीफिट मिल सके। जेकर तुसी हज तक इस चैनल नू सबसक्राइब नहीं किया दैन जल्दी जल्दी सबसक्राइब कर लो तां जो नोटिफिकेशंस ने तुहानू टाइम टू टाइम मिलते रहन। जो ये वीडियो तुहानू एक लिमिटेड टाइम के लिए विजिबल होएगी, जदों ही नैक्सट वीडियो अपलोड कर दी जाएगी दैन ये वीडियो तुहानू विजिबल नहीं होएगी, तां जो तुसी एक्टिव रहो सारे। इस वीडियो नू जल्दी जल्दी कंप्लीट कर लो एंड अपने फ्रेंड्स नाल भी शेयर जरूर करियो। नैक्सट इज वैन वॉज 1984 पब्लिश्ड? जो जॉर्ज ऑरवेल का नॉवल है 1984 केड़े ईयर दे विच पब्लिश होया सीगा? 1945, 1949, 1948, 1947। केड़े ईयर दे विच होया सीगा पब्लिश? 1949। नेक्स्ट इज हु इज द ऑनर ऑफ एनिमल फार्म? इन एनिमल फार्म जो जॉर्ज ऑरवेल का नॉवल है एनिमल फार्म, उस दे विच एनिमल फार्म का ऑनर कौन सी? नेपोलियन, मिस्टर जॉन्स, स्नोवॉल, ओल्ड मेजर। कौन सीगा ऑनर? कौन सी एनिमल फार्म का? मिस्टर जॉन्स। नेक्स्ट इज व्हाट वाज जॉर्ज ऑरवेल्स ऑक्यूपेशन इन बर्मा? जो जॉर्ज ऑरवेल बर्मा दे विच सी तो की काम करते थे उथे? सोल्जर, पुलिसमैन, जर्नलिस्ट, डिप्लोमैट। की सीगे जॉर्ज ऑरवेल? पुलिसमैन सीगे। ते इन्होंने अपने वर्मा दे एक्सपीरियंस केड़े वर्क दे विच दिखाए ने एज अ पुलिसमैन? वर्मिस डेज दे विच, जो इन्हां दा फर्स्ट नॉवल सीगा। केड़े ईयर दे विच आया सीगा? वर्मिस डेज 1934 दे विच। नेक्स्ट इज विच नॉवल इज डायस्टोपिया और एंटी यूटोपिया? केड़े नॉवल नू डायस्टोपियन नॉवल कहा जाता है? एनिमल फार्म, वर्मिस डेज, 1984, ए क्लर्जी मैन्स डॉटर। केड़े नॉवल नू डायस्टोपियन नॉवल कहा जाता है या एंटी यूटोपिया? 1984। नेक्स्ट इज विच ऑफ द फॉलोइंग नॉवल इज अ बीस्ट फेबल? बीस्ट फेबल केड़े नॉवल नू कहा गया है? 1984, ए क्लर्जी मैन्स डॉटर, कीप द एसपी डिस्ट्रा फ्लाइंग, एनिमल फार्म। केड़े नॉवल नू बीस्ट फेबल कहा जाता है? एनिमल फार्म। कदों आया सी? 1945 दे विच। सबटाइटल की सी इहदा? एनिमल फार्म दा सबटाइटल की सीगा? ए फेयरी स्टोरी। सबटाइटल इंपॉर्टेंट है इस एग्जाम के लिए। नेक्स्ट इज व्हाट इज द मोटो ऑफ एनिमल फार्म? All animals are equal, all animals are friends, 2 legs bad, 4 legs good, 4 legs good, 2 legs bad। की सीगा एनिमल फार्म का मोटो? 4 legs good, 2 legs bad। ये एनिमल नू सुपीरियर कह रहे सी, एनिमल्स नू गुड कह रहे सी। एनिमल्स 4 legs सीगे एंड 2 legs ह्यूमन बीइंग्स नू कह रहे ने कि वो बैड ने। एनिमल्स की प्रेज की गई इस दे विच। नेक्स्ट इज विच ऑफ दीज
is not a term coined by George Orwell in the novel 1984. ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹੜੀ ਟਰਮ ਹੈ ਜੋ ਜਾਰਜ ਔਰਵੈਲ ਨੇ 1984 ਨੋਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਆਇਨ ਨਹੀਂ ਕੀਤੀ? ਡਬਲ ਥਿੰਕ, ਥੌਟ ਪੁਲਿਸ, ਨਿਊ ਸਪੀਕ, ਕੋਲਡ ਵਾਰ। ਕਿਹੜੀ ਟਰਮ ਹੈ ਜੋ ਨਹੀਂ ਕੁਆਇਨ ਕੀਤੀ? ਕੋਲਡ ਵਾਰ। ਡਬਲ ਥਿੰਕ ਵੀ ਕੀਤੀ ਸੀ, ਥੌਟ ਪੁਲਿਸ ਵੀ ਸੀ, ਹੋਰ ਕਿਹੜੀਆਂ ਸੀ? ਇੱਕ ਥੌਟ ਕ੍ਰਾਈਮ ਸੀਗੀ, ਥੌਟ ਕ੍ਰਾਈਮ, ਇੱਕ ਸੀ ਮੈਮਰੀ ਹੋਲ, ਇੱਕ ਸੀ ਰੂਮ 101, ਨਿਊ ਸਪੀਕ ਵੀ ਸੀ, ਡਬਲ ਥਿੰਕ ਵੀ ਹੈਗੀ ਸੀ, ਐਂਡ ਇੱਕ ਹੋਰ ਸੀ ਬਿਗ ਬ੍ਰਦਰ। ਇਹ ਟਰਮ ਸੀ ਜੋ 1984 ਨੋਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਆਇਨ ਕੀਤੀਆਂ ਗਿਆ ਸੀ। ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਨੇ ਵਾਲੀਆਂ ਟਰਮਸ। ਨੈਕਸਟ ਇਜ਼ which is not one of ministries in 1984। ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹੜੀ ਮਿਨਿਸਟਰੀ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਗਈ 1984 ਨੋਵਲ ਦੇ ਵਿੱਚ? ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਲਵ, ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਪਲੈਂਟੀ, ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਟਰੁਥ, ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਸੀਜ਼। 4 ਮਿਨਿਸਟਰੀਜ਼ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਗਈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। 4 ਮਿਨਿਸਟਰੀਜ਼ ਬਾਰੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹੜੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ? ਮਿਨਿਸਟਰੀਜ਼ ਆਫ ਸੀਜ਼ ਕਿਹੜੀ ਸੀਗੀ? ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਲਵ ਵੀ ਸੀ, ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਪਲੈਂਟੀ ਸੀ, ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਟਰੁਥ, ਐਂਡ fourth one is ਮਿਨਿਸਟਰੀ ਆਫ ਪੀਸ। Ministry of Peace. Next is which of the following is autobiography of George Orwell? ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜੋਰਜ ਔਰਵੈਲ ਦੀ autobiography ਕਿਹੜੀ ਹੈ? Down and Out in Paris and London, Vermeer's Days, Such Were the Joys, My Story। ਕਿਹੜੀ ਹੈ autobiography ਜੋਰਜ ਔਰਵੈਲ ਦੀ? Such Were the Joys। ਕਦੋਂ ਆਈ ਸੀ ਇਹ? 1946 ਦੇ ਵਿੱਚ। ਨੈਕਸਟ ਇਜ਼ which of the following work is not written by George Orwell? ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜੋਰਜ ਔਰਵੈਲ ਦਾ ਕਿਹੜਾ ਵਰਕ ਨਹੀਂ ਹੈਗਾ? Coming Up for Air, The Spike, The Spire, The Road to Vampire। ਕਿਹੜਾ ਵਰਕ ਹੈ ਜੋ ਜੋਰਜ ਔਰਵੈਲ ਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ? ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਦ ਸਪਾਇਰ। ਜੋ ਦ ਸਪਾਈਕ ਸੀ ਇਹ ਫਸਟ ਐਸੇ ਸੀਗਾ ਜੋਰਜ ਔਰਵੈਲ ਦਾ। ਕਮਿੰਗ ਅਪ ਫॉर 에ਅਰ ਹੈ ਜੋ ਨੋਵਲ ਸੀਗਾ, ਐਂਡ ਦ ਰੋਡ ਟੂ ਵੈਂਪਾਇਰ ਵੀ ਨੋਵਲ ਸੀਗਾ। ਰੋਡ ਟੂ ਵੈਂਪਾਇਰ ਹੈ ਜੋ 1937 ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ, ਐਂਡ ਜੋ अपना कमिंग अप फॉर एयर है ये 1939 ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ। द स्पायर वर्क है जो ਉਹ ਕਿਸ ਦਾ ਸੀਗਾ? द स्पायर विलियम गोल्डिंग ਦਾ। द स्पायर वर्क है जो विलियम गोल्डिंग ਦਾ। कंफ्यूज नहीं होना ਇਹਦੇ ਵਿੱਚ। द स्पाइक है जो जॉर्ज ऑरवेल ਦਾ फस्ट पब्लिश्ड ਐਸੇ है इंग्लिश ਦੇ ਵਿੱਚ। द स्पायर वर्क ਸੀ ਜੋ ਇਹ विलियम गोल्डिंग ਦਾ वर्क ਸੀਗਾ, एंड जो जॉर्ज ऑरवेल ਦਾ ਕਦੋਂ ਆਇਆ ਸੀ? 1931 ਦੇ ਵਿੱਚ। नेक्स्ट इज which of the following work by George Orwell is about Spanish Civil War? ਕਿਹੜਾ वर्क है जॉर्ज ऑरवेल ਦਾ जो स्पेनिश सिविल वॉर बारे है? Vermeer's Days, The Road to Vampire, Homage to Catalonia, Shooting an Elephant। ਕਿਹੜਾ वर्क है जो स्पेनिश सिविल वॉर बारे है? Homage to Catalonia। ਕਦੋਂ ਆਇਆ ਸੀਗਾ ਇਹ Homage to Catalonia? 1938 ਦੇ ਵਿੱਚ। Next is in which year George Orwell born? ਜॉर्ज ऑरवेल ਦਾ ਬਰਥ ਕਿਹੜੇ ਈਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸੀ? 1908, 1905, 1906,
1903 ਕਦੋਂ ਬਰਥ ਹੋਇਆ ਸੀਗਾ ਜਾਰਜ ਔਰਵੈਲ ਦਾ 1903 ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੱਥੇ ਹੋਇਆ ਸੀ ਮੋਤੀਹਰੀ ਬਿਹਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸੀ ਐਂਡ ਡੈਥ ਕਦੋਂ ਹੋਈ ਸੀ 1950 ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੱਥੇ ਹੋਈ ਸੀਗੀ ਲੰਡਨ ਚ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ in which essay George Orwell wrote the experiences of low life ਕਿਹੜੇ ਐਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਰਜ ਔਰਵੈਲ ਨੇ experiences ਦਿਖਾਏ ਆ low life ਦੇ shooting an elephant the spike why I write how the poor die low life ਦੇ experiences ਕਿਹੜੇ ਐਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿਖਾਏ ਹੈ the spike ਹੁਣੇ ਕੀਤਾ ਸੀ ਨਾ ਫਸਟ ਐਸੇ ਸੀਗਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ 1931 ਦੇ ਵਿੱਚ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ what unusual stipulation did Orwell include in his will ਕੀ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਜਾਰਜ ਔਰਵੈਲ ਨੇ ਆਪਣੀ ਵਿਲ ਦੇ ਵਿੱਚ that his wife never remarry that his ashes be flung from a plane over India that no biography be written of him, that his estate be left to his English bulldog. ਕੀ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਜਾਰਜ ਔਰਵੈਲ ਨੇ ਆਪਣੀ ਵਿਲ ਦੇ ਵਿੱਚ no biography be written of him ਵੀ ਕੋਈ ਬਾਇਓਗ੍ਰਾਫੀ ਨਾ ਲਿਖੀ ਜਾਵੇ ਮੇਰੇ ਤੇ next is which one is the national anthem in Animal Farm Animal Farm ਦੇ ਵਿੱਚ ਨੈਸ਼ਨਲ ਐਂਥਮ ਕਿਹੜਾ ਸੀਗਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ Animals of England Cattle of England Beasts of England Creatures of England ਕਿਹੜਾ ਸੀਗਾ ਨੈਸ਼ਨਲ ਐਂਥਮ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ Animal Farm ਦੇ ਵਿੱਚ Beasts of England next is Jordan Comstock is a character in which George Orwell's novel जो Jordan Comstock है किहड़े novel ਦਾ character है A clergyman's daughter Coming up for air Worm's days Keep the SP Distra flying ਕਿਹੜੇ novel ਦਾ character है Jordan Comstock Keep the SP Distra flying next is An examination of Gulliver's Travels is the subtitle of An examination of Gulliver's Travel है जो किहड़े वर्क ਦਾ सबटाइटल है बहुत इंपॉर्टेंट है ये क्वेश्चन Politics versus literature Politics and English language Notes on nationalism Why I write ਕਿਹੜੇ वर्क ਦਾ सबटाइटल है An examination of Gulliver's Travels Politics versus literature next is George Bowling is a character in the novel George Bowling character है जो ਕਿਹੜੇ novel ਦੇ ਵਿੱਚ है A clergyman's daughter Coming up for air Worm's days Keep the SP Distra flying ਕਿਹੜੇ novel ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ character George Bowling Coming up for air next is which character represents Nicholas II in Animal Farm Nicholas II ਨੂੰ ਕੌਣ represent ਕਰਦਾ ਹੈ Animal Farm ਦੇ ਵਿੱਚ Napoleon Mr. Jones Snowball Old Major ਕੌਣ represent ਕਰਦਾ ਹੈ Animal Farm ਦੇ ਵਿੱਚ Nicholas II ਨੂੰ Mr. Jones next is which character represents Leon Trotsky in Animal Farm Leon Trotsky ਨੂੰ ਕੌਣ represent ਕਰਦਾ Animal Farm ਦੇ ਵਿੱਚ Napoleon Mr. Jones Snowball Old Major ਕੌਣ ਕਰਦਾ ਹੈਗਾ Leon Trotsky ਨੂੰ represent ਕੌਣ ਕਰਦਾ Animal Farm ਦੇ ਵਿੱਚ Snowball next is which character represents Stalin in Animal Farm
ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸਟਾਲਿਨ ਨੂੰ ਕੌਣ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰਦਾ ਹੈ? ਨੈਪੋਲੀਅਨ, ਮਿਸਟਰ ਜੋਨਸ, ਸਨੋਵਾਲ, ओल्ड मेजर। कौन रिप्रेजेंट करता है? जोसेफ स्टालिन नु, जोसेफ स्टालिन नु कौन रिप्रेजेंट करता है? नेपोलियन। नेक्स्ट इज इमैनुअल गोल्डस्टेन इज अ कैरेक्टर इन द नॉवल। इमैनुअल गोल्डस्टेन करैक्टर है जो केड़े नॉवल दे विच है? ए क्लर्जीमैनस डॉटर, कमिंग अप फॉर एयर, 1984, एनिमल फार्म। केड़े नॉवल दे विच है ये करैक्टर? इमैनुअल गोल्डस्टेन 1984 दे विच। नेक्स्ट इज विंस्टन स्मिथ इज अ करैक्टर ऑफ द नॉवल। विंस्टन स्मिथ केड़े नॉवल दा करैक्टर है? 1984, एनिमल फार्म, ए क्लर्जीमैनस डॉटर, कीप द एसपी डिस्ट्रा फ्लाइंग। केड़े नॉवल दा करैक्टर है विंस्टन स्मिथ? 1984। जो विंस्टन स्मिथ है कौन सी? प्रोटैगोनिस्ट सी नॉवल दा। ये भी पूछ लिया जाता भी प्रोटैगोनिस्ट कौन सीगा 1984 नॉवल दा? विंस्टन स्मिथ। नेक्स्ट इज विच नॉवल डील्स विद डोरोथी हेयर्स मिजरेबल लाइफ ड्यू टू एमनीसिया। केड़ा नॉवल है जो डोरोथी हेयर दी मिजरेबल लाइफ नाल डील करदा है? ड्यू टू एमनीसिया। एमनीसिया एक बीमारी है, भुल्लन दी बीमारी हुंदी है ये, जो डोरोथी हुंदी है वो सफर कर रही हुंदी है एमनीसिया तो। एमनीसिया तो सफर कर रही हुंदी है जो डोरोथी हेयर है। केड़े नॉवल दे विच? 1984, कमिंग अप फॉर एयर, ए क्लर्जीमैनस डॉटर, कीप द एसपी डिस्ट्रा फ्लाइंग। केड़े नॉवल दे विच है ये? ए क्लर्जीमैनस डॉटर। नेक्स्ट इज द लाइन एब्सोल्यूट पावर करप्ट्स एब्सोल्यूटली अपीयर्स इन। केड़े नॉवल दे विच आंदी है लाइन एब्सोल्यूट पावर करप्ट्स एब्सोल्यूटली? 1984, एनिमल फार्म, शूटिंग एन एलिफेंट, पॉलिटिक्स एंड इंग्लिश लैंग्वेज। केड़े वर्क दे विच आंदी है लाइन? एनिमल फार्म। नेक्स्ट इज विच कैरेक्टर इज अ हार्ड वर्किंग क्रेडुलस हॉर्स इन एनिमल फार्म। केड़ा करैक्टर है जो हार्ड वर्किंग क्रेडुलस हॉर्स हैगा एनिमल फार्म दे विच? नेपोलियन, बॉक्सर, स्नोबॉल, ओल्ड मेजर। कौन हैगा हार्ड वर्किंग हॉर्स? केड़ा सीगा? बॉक्सर। नेक्स्ट इज विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट करेक्ट। इन्हां दे विचों केड़ी पब्लिशिंग डेट है जो इनकरेक्ट है? एनिमल फार्म 1945, 1984 नॉवल है जो 1948 दे विच पब्लिश होया सी, वर्मिस डेज 1934 दे विच, डाउन एंड आउट इन पेरिस एंड लंडन 1933 दे विच। केड़ा सीगा जो रॉन्ग है इन्हां दे विचों? एनिमल फार्म तो 45 दे विच ही पब्लिश होया सी। जो 1984 है ये 48 दे विच नहीं पब्लिश होया सी। कदों होया सीगा? 1949 दे विच। जो वर्मिस डेज है 1934 दे विच आया सी, जो वर्मा दे एक्सपीरियंस बारे सीगा एज अ पुलिसमैन। डाउन एंड आउट इन पेरिस एंड लंडन है जो 1933 दे विच पब्लिश होया सी। एंड ए फर्स्ट फुल लेंथ वर्क सीगा, फर्स्ट फुल लेंथ वर्क सीगा ये डाउन एंड आउट इन पेरिस एंड लंडन, फर्स्ट फुल लेंथ वर्क सी। नेक्स्ट इज कंप्लीट द लाइन ऑल एनिमल्स आर इक्वल बट डैश एनिमल्स आर मोर इक्वल। फ्यू, सम, दीज, लिटल। कंप्लीट करना है तुसी इस लाइन नू। ऑल एनिमल्स आर इक्वल बट डैश एनिमल्स आर मोर इक्वल। केड़े वर्क दे विच आई है ये लाइन? एनिमल फार्म दे विचों। एनिमल फार्म कदों पब्लिश होया सी? 1945 दे विच। एंड ये की सीगा? बीस्ट फेबल सी। जो बीस्ट फेबल है ये एनिमल फार्म है जो। एंड इस दा सबटाइटल की सी?
ए फेयरी स्टोरी। हाँ जी, कंप्लीट करो इस लाइन में। की आएगा फ्यू सम दीज लिटल। की आएगा ऑल एनिमल्स आर इक्वल बट सम आर मोर इक्वल, सम एनिमल्स आर मोर इक्वल। नेक्स्ट इज which is not one of the three slogans in 1984। ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹੜਾ 1984 ਨੋਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਸਲੋਗਨ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। war is peace, obedience is a strength, freedom is slavery, ignorance is a strength। ਕਿਹੜਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ? obedience is a strength। ਇਹ ਕੋਡ ਤੁਹਾਨੂੰ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ ਆ ਸਕਦੀ ਹੈ, war is peace, freedom is a slavery, and ignorance is a strength। पूछा जा सकता है कि एक कोट है जो केड़े वर्क दे विच है, war is peace, freedom is slavery and ignorance is a strength। तो तुसी की टिक करना है 1984। 1984 नॉवल सी जो केड़े ईयर दे विच आया सी? 1949। नेक्स्ट इज which character inspires rebellion in the animals in animal farm। ਕਿਹੜਾ ਕਰੈਕਟਰ ਹੈ ਜੋ ਰਿਬੇਲੀਅਨ ਨੂੰ ਇਨਸਪਾਇਰ ਕਰਦਾ ਹੈ ਐਨੀਮਲ ਫਾਰਮ ਨੋਵਲ ਦੇ ਵਿੱਚ? ਬਾਕਸਰ, ਮਿਸਟਰ ਵੈਂਪਰ, ओल्ड मेजर, नेपोलियन। कौन रिबेलियन नू इंस्पायर करता है एनीमल फार्म दे विच? जो एनीमल फार्म नॉवल सीगा इस विच रिबेलियन नू कौन इंस्पायर करता है? बॉक्सर, मिस्टर विंपर, ओल्ड मेजर, नेपोलियन। कौन करता है? ओल्ड मेजर। नेक्स्ट इज विच नॉवल डील्स विद जॉर्डन्स रिजेक्शन ऑफ मनी एंड स्टेटस एंड एज अ रिजल्ट हिज मिजरेबल लाइफ। पहला तो मैं करवाया क्वेश्चन, जॉर्डन कॉमस्टॉक केड़े नॉवल का करैक्टर है? हिंट मिल गया तुहानू। एंड उसकी मिजरेबल लाइफ नाल डील करता है केड़ा नॉवल? क्लर्जीमैन्स डॉटर, कमिंग अप फॉर एयर, वर्मिस डेज, कीप द एसपी डिस्ट्रा फ्लाइंग। केड़ा नॉवल है जो जॉर्डन की रिजेक्शन ऑफ मनी एंड स्टेटस एंड एज अ रिजल्ट हिज मिजरेबल लाइफ नाल डील करता है? कीप द एसपी डिस्ट्रा फ्लाइंग। थैंक यू फॉर वॉचिंग। आई होप कि तुहानू MCQ सारिਆਂ ਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗੇ होणगे। जल्दी जल्दी सारे लाइक कर दो। एंड कल अपना नेक्स्ट राइटर है विलियम गोल्डिंग। विलियम गोल्डिंग कल ही करांगे आपां। तुसीं विलियम गोल्डिंग नू चंगी तरह प्रिपेयर करना है। विलियम गोल्डिंग दा एक वर्क है लॉर्ड ऑफ द फ्लाइज। इसकी समरी भी इंपॉर्टेंट है। कुछ क्वेश्चन ने जो इंपॉर्टेंट वाले वो समरी दे विचों भी लैके आवांगी मैं। दैन तुसीं विलियम गोल्डिंग नू चंगी तरह प्रिपेयर कर लियो एंड अपने फ्रेंड्स नाल भी इस चैनल नू जरूर शेयर करो तां जो उन्हां दा बेनिफिट हो सके। कमेंट सैक्शन दे विच अपने व्यूज़ जरूर दिओ कि तुहानू ये वीडियो किस तरह की लगी एंड MCQs ने जो तुहानू उन्हां दा लैवल है जो किस तरह का लग रहा है। For more videos, more MCQ sessions, don't forget to like, share or subscribe this channel, Bright Star English Academy. Thank you.